गुरु ईश्वर सिंह। ठीक छ। बुढे घोडे लगाम घाले तो अब काई झटका झटका मोकळो जाणो छ। वसो नवीन नवीन पोर्या आछे कार्यक्रम किदे। हम कसी भी तंगड मंगड बोला छा, थोडसे चान्स मळो करन। तेलंगणा हे गौरी गणेश मनावो। गणेश मनावो। हे भोलेनाथ नाम करे प्रभु। हे प्रभु तुझी रे जगन्नाथ, खरा खरा मन प्रेमी भात, करे करे दुष्ट काम क्रोधे। दासेरो घात. पकड पकड ये दासेरो हात, लेजो दयाळू तारे. वाह। लेजो रे दयाळू तारे। हे शिव शंकर शंभू दयाळा, दासे पर दया कर। अरे भाई वा वा। तारी माया छे अपार। सागर। ताणी प्रभु जोऊं तारी वाटा, लगा लगा प्रभु तारे 100 रुपयेरो लाईट। उठ उठ प्रभु तू गरुड़े पर बैठा, छोड़ा छोड़ा तू वैकुंठ। सोहमगडेरे खोळाम आना, गुरु ईश्वर सिंगेना दे दो। ए मंडळीना दे दो। आळसे मरचले दारे जाण। अरे जाग जाओ गोर भाई, काम पडो रे राव। अरे धर्म करो रे बुद्धिमान की सुधारो। अंग कोळा दिस भया। अरे सांभळो रे गोर भाई, तेरो तुई तारो। अन वाईट वासना छोड, हिता करो जलमेरो। साधु संत करे जतो। काई मा बापेर सेवा, मा बापेर सेवा वक्ता कत जाहीर करेच। पण एकदा काय वेगो, एक जोडपा डोकरी डोकरार भलती दई, डोकरी खरतागी, डोकरार दई। पण कटाळगे, कटाळगे जना एक महाराज आयो। अब महाराज आये कन महाराज कच। काय कच? अरे काय के लागो, राम, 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 राम। कसं काय चालू होतं? बापू देखत होतो आमचे। कसं? तो कोठा माहीत पडू चुकला। हाव। कसं? अरे काहीतरी सल्ला, अरे सल्ला छ के लागो। हाव। पण तू सांभळीस तोच। बरोबर। पण काय? हा। तू असो कर के लागो। हा। सराण्या छ काय केला तार कन? हा। पण सराण्या ला के लागो। हाव। तो सराण्या माई के लागो, काकरी घाल दे के लागो। हा। काय पिसा घाल दे के लागो, चिल्लर। बरोबर। अन गच सराण्या, सराण्यार पिसोच कोनी छोडे। हाव। कती मुंडो धोन गयो तो सराण्या माथे मुंडो हेट धोऊ करे, सराण्यान धक्को लागे देवसी। हाव, हाव। हनु करता करता बरेच दन वेगे, झाडे जार तरी सराण्या सोबत। हाव। कती जार खेतेम तरी सराण्या सोबत। वा। हनु करता करता, हा, डोकरार काय पचो देखे लागी गुर गुर। हाव। बाई बापड़ी बोड़ी बेटी। हाव। देखे लागी। हा। इधर मालकेन के लागी। हा। पती परमेश्वर छो कला तर। बरोबर। पण ध्यान दो कला डोकरारे सराण्याम काहीतरी, वा, छ। सोनेर काम क, हा, राणी छाप रपिया क, पण काहीतरी छ। काहीतरी छ कला गोय बाई। हा, हा। पच, हा, पच जरासे तुम्ही बिस्कुटेर पुडा लावो नी। हा। कोई पुडा खरायला, कोई तोस खरायला, डोकरार सोई साई। हा, करेला। जोरदार चालले लाग। वा। हानू करता करता, हाव, थंडीरो दन, हा, डोकरा काकडगो थंडी माई। बरोबर। अन डोकरा, हा, चले गो। अरे वा। चले जारे बादे माई एक दन वेगे, दी दन वेगे, तिसरे दन सावणो वेगो, हाव। 10मे दन दहावी वेगी, वा। अन पच तेरवीरो कार्यक्रम धूमधाम। हाव। धूमधाम चालरो, कसेर भरोसे पर? सराण्यार। हा, सराण्यार भरोसे धूमधाम। हाव। कन पिसाई छे पण केती केती व्याज पडते ती। काय काही शेकडाला तू अरविंद। हा, पण त बापू, हाव, धकाळ द काम। हा। पण जे एक धकाळ, हाव, बिन पिसा, हा, भक्कम पिसा जमा कर लीधे। हाव। आणि तेरवी प्रोग्राम, हा, धामधूम लगे। वा। अभी काही छे, यूट्यूब कच काय? हाव। असोई भी सुरू कर दिने सारी। हाव। आणि काम चालगो। हा। पच डोकरार तेरसो हजार बाद, वा, निवत पाणी वेगळं पै पामण खाल दे। हाव। पांगेर पण कोण कोण केला पांगो बस, जमाई जमाई मत पांगो। काय करायचं? हा। सराण्या खोळेर केला सराण्या। बेसगे चार वडी ती तांडे माहेर बी नायका मंडळी बेसगी। हाव। आणि खोळे बलाया घाटी तो गोविंद सरपंचेन। हाव। हा, बलाव कलाव। बरोबर। वर हाते की कलाव, टेका वधडो। हा। पण वधडे टेका। हा। टेका वधडे तो काई पेली वणा निकळी बापू। काकरी। काई सव केसरी की काकरी कसे ना? पेली वणा निकळी गो। सिड्याळ मशीनवाळा काय टेलर, टेलर एक कधी चिंदी। हा। बस एक तो खालती बुंदी। मोठी ती जवळ तो खालती बुंदी पडगी। पडगी चक्कर आता। चिंदी। हा। अब दुसरो देखत तो दुसरोच को काई को काई निकळो माई। हा। बंदो सरेणा खोलना के, हा, माई थोडीशी काकरी निकळी। हा। आणि वो काकरी बादे माई काई राणी छापी 1-2 रुपया निकळी, माई काई का फिट काय केला तेरवीरो प्रोग्राम। हा। आंधळी काकान पडगे। हा। तो असो मतलब येर दुनियाचं, बरोबर। येर करता काय करायचं? हा। महाभाऊजी एकच भजन बोलू छू, बोलू काय? बोल। मत करो बना अभिमाने। मत करो कोई।